वो शिष्या बहन हलथी कुमार हलथी। शिष्या बहन कुमार हलन, शादी ब्याह न होलक हल। तो जब शादी ब्याह न होलक तो लगन के टाइम अयलक तो कोई चर्चा होवलक तो कहलक कि हे शिव गुरु, हम ई लगन में पार हो जाम, हमरा बड़ी ताना मार है। अगर ई लगन में हम पार हो जाम तो हम आओ धूमधाम से शिव चर्चा में चलम, कहियो न शिव चर्चा छोड़म। तो ऐसी बेचारे करे। तो धीरे धीरे लगन के टाइम अयलक तो बेचारे चर्चा में जाए लगलक कि हमरा शादी कहूँ सेट हो जाए। तो धीरे धीरे लगन में जाए लगलक तो सेट हो गलक शादी। तो खूब बढ़िया घर में बियाह ओकरा होलक हल, खूब बढ़िया घर में शादी होलक हल, बेचारी के सेट होलक। जब शादी सेट हो गलक तो कहलक कि अब हम तो ससुराल जाम, तो वहाँ चिन्हा पर्ची न रह तक केकरा ही हम चर्चा करे जाम। तो शिव जी के फोटो ले लेलक और कहलक कि चल शिव जी के फोटो ले लही आ घूमे चल ही। तो शिव जी के फोटो ले लेलक आ घूमे चल गलक, कहली कि चल ही। तो शादी ब्याह जब निकट अयलक तो कहलक कि सब कहलक कि फोटो ये लेके काहेला घूम है। तो कहलक कि हमरा आदत पड़ल रहता ना, तो ससुरारों में भी शिव जी के फोटो लेके कन्हू बैठ के हम चर्चा कर लेम। तो बेचारी का करलक कि वैसे ही ब्याह शादी जैसे जैसे होए थे वैसे शिव जी के फोटो धैले है आ शादी ब्याह होए थे। तो सब कोई कहे कि कितना शिव जी के भक्त है। तो जब ससुराल शादी ब्याह होके जब ससुराल चल गलक, जब ससुराल चल गलक तो ससुराल रहे लगलक। तो एगो ओकर गोतनी छोट रहलक, एगो गोतनी रहलक गोतनी। तो गोतिनिया शिव चर्चा में न जुटल हलक। तो गोतिनिया से कहलक कि आई दीदी तू शिव गुरु के चर्चा ले ले हा। तो कहलक कि हम चर्चा न ले लही, जे चर्चा में ले रहती है तो हम घर के काम धंधा कैसे करम, ताकि घर के काम धंधा भी हो जाता, चर्चा में भी चल जेबा, शिव जी से जुड़ के तू दे देखा। तो बेचारे गोतिनियों के अपन जुड़वा देलक। तो जुड़ गलक गोतिनियों। तो जब गोतिनिया जुड़ गलक तो दोनों के दूल्हा रहलक परदेश कमाहलक। परदेश जब सूरत पंजाब कमाहल थी जी दोनों के दूल्हा सूरत पंजाब कमाहल थी। तो सब कहे, टोला महला कहे ना कि दोनों के दूल्हा सूरत पंजाब कमा है आ एखने दोनों दिन भर बन बेहड़ हो रहा है शिव चर्चा में, शिव चर्चा में चला है। और कोई से ना कोई के मतलब रहे, खाली शिव चर्चे में चला है। टोला महला का है या दूर दूर एखने दोनों उठ के या चल जाए। जब चल जाए तो ढेर दिन के बाद दुल्हवा दोनों के अल थी, एक दिन के आगे पीछे दोनों के दुल्हवा अल थी। जब अल थी तो दुल्हवा अलथिन तो बेचारी का करलक कि खाना उना बनैलक और खिलैलक। जब खाना उना बना के खिलैलक दोनों के, तो दोनों मियाँ बीबी सुतलन, फिर उठलन। तो उठलन तो भोरे पहरे एगो कोई गुरु बहन शिव चर्चा में जायला कहे अलथी कि ये गुरु बहन है जे हमरा ही शिव चर्चा न करा देबा, जे हमरा शिव चर्चा करावी थी, ताकि शिव चर्चा करावी था हो, ताकि हाँ, ताकि कहलत हैं कि हमार हस्बैंड आल हथिन दूल्हा, हम चर्चा में कैसे जेबुआ, ताकि एको घंटा आके करा दी तनी हमरा ही, ताकि ठीक हवा करा देबुआ। तो बेचारे का करलक कि चल गलक शिव चर्चा में। जब शिव चर्चा में चल गलक तो शिव चर्चा 1-2 बजे से शुरू होले। तो शुरू होलक तो चर्चा होए थे, तो एखनी के चर्चा करते करते 6-7 बज गए। तो दुल्हवन सोचले कि अब हमरा न अतन, दोनों कहानी कहाँ चल गलन है, लगा चर्चा में गलन है अभी तक न अलन है। ताकि चर्चा में चल गए तो ओकर सांझ के ट्रेन हलक जाए लगी परदेश। तो कहलथिन कि कहा नहीं हम चल जाही परदेश। तो दोनों उठलन है, कहलन कि चल ही बैग लेके आ चल जाही। जब दोनों जाए लगलन तो एगो औरतिया देख लेथिन। तो कहलथिन कि तो दुनखर दुल्हवा हथिन, जो चर्चा गुरु बहन करथिन उनके दुल्हवा हथिन।
ताकि लगत जाय थथिन कहू। तो यह बतिया जाके कहलथिन उनका से चर्चा जहाँ बैठल हथिन चर्चा हुई थे ताकि ये गुरु बहान ताकि कौची ताकि तोर दोनों के दुल्हवा जाय थथिन कहाँ तो ताकि जाय थथिन कहूँ घूमे। तो उखनी तो प्रदेश जा रही आखनी के ना बतलन कि आज ही हमार टिकट हे जाए लगी ताकि है जे जाइत ना होथिन कहूँ दोनों घूमे गेल थिए ताकि ठीक हवाव का। तो रहिया में जाते जाते मिल गेलथिन शिव जी शंकर जी मिलन साधु के भेष में। तो वो पूछलन कि कहाँ जा रहे हो बालक ताकि देखा ना हम आल हली एक तो ढेर दिन से ताकि हमने के दोनों के पत्नी हथिन जे शिव चर्चा में जुटल हथी जे दोनों चर्चा में चल हथन जे जाइत खानी हमरा से भेंट न होला कुछ चर्चे में हथी ताकि जे भेंट ना हथुन ताकि रुक जाना बिहान चल जी। शिव जी कहलन ताकि ना रुकबे न करम हमरा जब हम इतना ध्यान पर आवा ही एकरो पर शिव चर्चा में भाग गेलन है जे हम रुकबे न करम। तो उखनी चल गेलन। जब दोनों चल गलन तो महादेव तो ये बात सिखा दिलन कि ना जा राह रोकलन कोई भी राह रोक। जब बिल्ली रास्ता काट दे तो आदमी रुक जाए कि कोई जाए तो जाए लेकिन वो दोनों महादेव कहलन ता ना रुकलन। दोनों चल गलन। तो जब जंक्शन पर पहुँच गलन तो जंक्शन पर पहुँच गलन तो 12-1 बजे थलक। तो 12-1 बजे थलक तो कोई ट्रेन के कोई गाड़ी न हलक कोई एक जमाने के 1-2 देख के तो 6 बजे गाड़ी हलक। देखनी दोनों भाई सोचलन लेट हो गला गाड़ी छूट गया खल। देखनी दोनों भाई सोचलन कि का कर रही अब इजा रुक जाही अब तब भोरे वाला ट्रेन से जाम। तो उखनी दोनों सुतलन ओजे पड़े। तो उखनी सामान ले लेलन कुछ तो उन्हें से 4 गो चोर आवी थलक। जब 4 गो चोर आवी थलक तो चारों चोरवा कहलक कि एखनी दोनों बड़ी सामान ले ले हो तो जे देखे में इतना सुंदर है लगा ही 12 घर के है चैन उन पहनले है जे कुछ जरूरी ले ले हो तो पैसा वैसा। तो एखनी का करलक कि दोनों से छीने छोड़े लगलक। जब छीने लगलक तो सोना चांदी हलक ले ले तो सब छीन उन लेलक। और छीन उन के का करलक कि अगर ये जी जे तक तो हमनी सबके तो पहचान ले लखे चारों के एकरा दोनों के मार दे। ओजे पड़े दोनों के चारों मिल के भैया के दोनों के मार देलक। तो दोनों भैया मर गेलक। जब मर गेलक तब भोर होलक तो सब नाम पता पूछलक कि कहाँ के लाश पड़ल है। सब भीड़ स्टेशन पर लगल है कि कहाँ के नाम पता है। तो सब कोई गुरु बहन हलथिन तो कहलथिन कि ये तो हमरा ही के हथी। तो इनखर जाके कहलक दोनों के कनीमन से कि देखा ना जी तोर दुल्हवा के लाश पड़ल हवा। देखने दोनों न पतियलन की लाश पड़ल है। तो कि हाई हम चर्चा में चल हमार दुल्हवा के लाश पड़ता है ताकि ना जे तोर दुल्हवा के तो एगो गीत गलक अथिया मौगी गुरु बहन हलथिन जे गीत गलथिन कि बाहरे जाके देखा जे बहिन पति जी के जेला सावा। बाहरे जाके देखा जे बहिन पति जी के लासावा। तो कहलथिन कि हाई हमार पति जी के लाश कहाँ से पड़ रहते ताकि जाके देखा ना। तो एखनी देखबे ना करे। एखनी का कहल कि महादेव हमरा का कहलन एखनी झूठ बोली थे कि सच बोली थे। एखनी का कहल कि मंदिर में चल गलक शिव जी के मंदिर में। शिव जी के मंदिर में चल गलक तो शिव जी भी पूजा वैसे दोनों बहन करे। एखनी तब कितनों खनी कहे कि तोर पति मरा गल थुए। तो एखनी कहे कि ना हमार पति मराबे न करलन है जे हमार पति अभी जिंदा हथन। एखनी शिव जी से कहत हथन कि अगर झूठ बात रहतो कहथिन कि अगर सच बात रहतो तो जे हम मर जेबो। कैसे गुरु बहन गावथिन गीत एगो कि कपार फोड़े मर जैती गावथिन। कैसे गाव जी कूद जैती हाँ वैसे बेचारी का कहलक कि हम कपार फोड़ के शिव जी भी मर जाम। तो वैसे का करलक कि तब सब गांव वाला सोचे कि अखनी दोनों तो पागल शिव चर्चा में हो गलन है कि अखनी शिव चर्चा में पागल हो गलन है। अखनी ना मानतन जे हमने चला जलावे। एखनी सोचलन गांव वाला सोचलन कि कितना दिन रखबो। एखनी तो शिव जी के मंदिर में से निकलते न हतन। एखनी निकलते न हतन जे
चलब हमने। तो ओखने गांव वाला लेके गेलक वहाँ नदी पर। जब नदी पर ले गेलक अखनी बेचारे वैसे से कही थे कि हे श्री गुरु दया करे दया करे दया करी हमार पति जी नीमन हो जातन। ता गाँव का कहलन कि उन्हें से शंकर जी आलन नदिया पर। त नदिया पर आलन त कहलन कि अथी के हथी तकि गुरु बहन हलथी साधु के भेष में शंकर जी अलन हलन। कहलन कि गुरु बहन हलथी जिनकर पति हल कन पत्नी दोनों शिव चर्चा में जुटल हलथी। जे शिव चर्चा में जुटल हथिन शिव चर्चा में गेलथिन ना ता एखने दोनों चल गलन बाहर जाए लगलथिन हल। त 4 गो चोर अल कुछ छीनो छोड़े लगल है के चलते दोनों के 4 गो चोर मार दल के है। तो ये बात है। तो शंकर जी कहलन कि महादेव के में जो जुट गया है वो बात झूठ भी ना हो सके है। महादेव एगो कमंडल ले लेहलन वजह से पानी उठालन कुछ छिटलन। तो बेचारा दोनों हर हर महादेव करके उठलन। कहलन कि प्रेम से बोलिए हर हर महादेव की जय। दोनों के पति जिंदा हो गए। जब वजह पड़ी हर हर महादेव कर गाँव वाला सोचे कि कौन साधु महात्मा हथन कि ऐसा कोचित छिटलन दोनों के इतना मरा गल थी हल और जिंदा हो गल थी। तो सब गांव वाला खुशी हो के ले अलग मंदिरवा भी। तो मंदिरवा भी ले अलग। तो दोनों अखनी शिव जी भी माथा टेक के अब वैसे सूत गलक हल रोते रोते बेचारी कि महादेव भी हम सूत रही। तो शंकर जी का कहलन कि ओजा उठैलन कहलन कि देखिए अपना दूल्हा के। तो दोनों के ओजे पड़ी देखलन दोनों के साक्षात देखलन गुरु बहन और दोनों गुरु बहन के। तो दोनों भैया हथिन दोनों के शिव शिष्या बेचारी ओजे पड़ी बनैलक कि बन जा शिव जी हमरा इतना दया कैलन जुटे से। प्रेम से बोलिए हर हर महादेव की।